नमस्कार, स्वागत बाटे आप सबके हमारे यूट्यूब चैनल रितेश राउत में। तो हे गई हमार नाम रितेश कुमार है। हम बिहार के रोहतास जिला से बानी। हम एगो विलेज लाइफ यूट्यूबर बानी बिकॉज कहीं बिहार के गांव से बिलोंग करी और हम एगो मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करेला। तो हमारा ब्लॉग्स में जो मिडिल क्लास आदमी के लाइफ स्टाइल बाटे वो देखे के मिली। और दूसरी बात कि हम बिहार के रिप्रेजेंट करते हैं बिकॉज चूँकि बिहार से बानी तो बिहार के आपन एगो कल्चर संस्कृति बाटे। तो वो चीज़ हमारा ब्लॉग्स में देखे के मिले, जैसे बिहार के गली नली सड़क खेत खलिहान, यहाँ के बाजार कैसन बा, यहाँ के हमने के क्षेत्र में कौन फसल होला, यहाँ का ज़मीनी स्तर कैसन बाटे, यहाँ का मार्केट मॉल, माने वो अपन बिहार के कल्चर संस्कृति हमारा ब्लॉग्स में देखे के मिली। और लैंग्वेज बड़ा स्वीट लैंग्वेज बाटे। ब्लॉग्स भी हमारा बिल्कुल अपन लैंग्वेज भोजपुरी में बाटे, बड़ा स्वीट लैंग्वेज बाटे। यही लैंग्वेज में देखे के मिली। बाकी अपन प्यार सपोर्ट बने भेजा। फर्स्ट ब्लॉग तो ज़्यादा लंबा ना कर, बाकी खुश रहे के बाद मस्त रहना है। तो जल्द है वो नेक्स्ट वीडियो मिले, तब तक खुश रहिए, मस्त रहिए। आप सभी का हमारे तरफ से जय हिंद एंड राधे राधे।